नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति ज्वनापिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दूराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज्या अनेक, छेँ जक मखु, दय्‌कामि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजन, समाज गुंगू स्वाया माथि। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय्‌मस्तय्‌सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय्‌मस्तय्‌सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्‌सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्‌सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्‌क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्‌छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्‌का हइच्वंगु दु। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 495 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु आजु द्यःया गं धाःगु म्ये नं यानाच्वना। भाद्र 1 गते किपुली जात्रा, बाघभैरव आजु द्यःया। बांबांलाःपिं ल्यासे मय्जुपिनिगु पुचलय् छन्त खनेवं नुगलय् तया। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। जात्रा स्वःम्ह गन च्वंम्ह भाजु, ख्वाः बांलाः नुगः हाकुम्ह। माकनं फोसे स्वःथें स्वयाच्वना, हुलमुलय् मछाः मजूम्ह। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु बैंक ब्यालेन्स क्यं। स्वनिगःया काय्‌मचा नेपाःमि जि, यल तसकं छ हे मैचानि। गबलय् छिमि मां अबु नापलाः वये जि, लमि नं म्वाः जात नं क्यने म्वाःनि। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। नकतिनि खनाः नं खँ गन थ्यंकू रे, स्वयेबलय् मिसा यः थें च्वं। नां स्यू नाम स्यू छाय् लिक्क वया रे, जिमि दाइचिया ल्हाः नइ छं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु बैंक ब्यालेन्स क्यं। किपू देय् चाःहिले धुन जि, छथें ज्वःम्ह मखना गनं। छिमि दाइचित थासय् तये धुन जि, धेधे चुला ग्वारातुल उकनं। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। गुलि जक चलाख छ चथाद्यः थें च्वं, मिखुन्चा खंकी ग्वंगः जुइसम्म। छनाप वनेत तसकं हे थाकुइ, कतः स्यंकाः थः जक भिं जुइम्ह। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु बैंक ब्यालेन्स क्यं। तिसा वसः छु माः छन्त थौं हे धा रे, बैंकय् खाता छंगु हे नामय् जुइ। मां अबुं भौमचा मखु, म्ह्याय् हे भाःपी रे, लानि जुयाः जिगु छेँय् च्वने दइ। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। बकं फुस्लु दाइचिया गुलि जक फय् फइ रे, वगं पाइट न्ह्यानाः धक्कु क्यन स्व। किपू मिया म्ह्याय्‌मचा कीर्ति लक्ष्मी खः, मंसिर महिनाय् लगन दु थें च्वं, बाँसुरी बाजा पुइकाः काः वये नं। यय्के धुंकाः नुगः मेथाय् ब्वय्के मते छं, छ हे धकाः च्वने धुन नं। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। नुगः दुने छंगु नांया स्वां वः थें च्वं। न्ह्याथाय् स्वःसां छ जक खन न्हां। संस्कारी म्वानाम्ह जि लमि हे माः थें च्वं। तजिलजि ल्यंका तयेमाः न्हां। आजु द्यःया गं मोटर कार दुकी मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं मोटर कार दुकी मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। वा रे वा लिक्क वा मछालेगु छाय्, झीगु नुगः छगू जुइ धुंकाः। जीवन पासा जुल छ बच्चं जुल रे, पल्लापति साथ बी जिं पक्का। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। भम्बा जुइगु कुतः याये मते, छन्त जोबन जिं लःल्हाये धुंकाः। बाघ भैरव साक्षी तयाः सिन्चा जाय्के छं, वयेगु जुल मोहनी धुंकाः। आजु द्यःया गं मोटर कार दुकी मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं मोटर कार दुकी मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। हे हे आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। आजु द्यःया गं मोटर कार दुकी मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकः म्ह्याय् थें च्वं। आजु द्यःया गं मोटर कार दुकी मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु आजु द्यःया गं धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस यानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया मेगु ब्वत न्ह्याके। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् व्यक्तित्व। झासँ थौंया उदाय् व्यक्तित्व झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुपाखें न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकसितं थुगु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौं झी उदाय् म्हसीकाया ज्याझ्वः न्ह्यब्वयेगु दिं खः। थौं जिं मोतीलक्ष्मी उपासिकाया विषयलय् न्ह्यब्वये त्यना, छाय्धाःसा मोतीलक्ष्मी उपासिकाया जन्मदिं अखुनतिनि क्वचाःगु खः। अय्जुयाः वय्कः धइम्ह सु धकाः हे झीसं म्हसीकेगु कुतः याये। मोतीलक्ष्मी उपासिका, वय्कःया पूरा नां मोतीलक्ष्मी तुलाधर खः। वय्कःया जन्म 1966 असार शुक्ल 12 खुन्हु न्यतय् जन्म जुयादीगु खः। वय्कःया अबुजु साहु द्रव्यधर तुलाधर खःसा मां ज्ञानलक्ष्मी तुलाधर। वय्कःया दाजु छम्ह नेपाल भाषाया तःधंम्ह प्रसिद्धम्ह छम्ह कवि चित्तधर हृदयजु खः। चित्तधर हृदयजुया किहेंजुया नातां वय्कलं साहित्यय् आपालं च्वन्ह्याःम्ह मय्जु खः। उलि जक मखु, वय्कः चाहिँ नि आधुनिक बाखं साहित्यया न्हापांम्ह मिसा च्वमि नं खः। वय्कःया शिक्षा संस्कृत, पालि व अंग्रेजी विषयय् नं आपालं ज्ञान दु। अले स्व अध्ययन यानाः, न्हापा ला स्कुल वनेगु ई मरु, स्कुल छ्वयेगु चलन मरु मिसापिन्त, अय्सां नं वय्कलं छेँय् हे तुं ब्वनाः आपालं हे अध्ययन यानादीगु दु। वय्कःया विशेषता धायेबलय् विशेषं वय्कः छम्ह साहित्यिक व्यक्तित्व कथं हे नांजाः। अले वय्कःया साहित्यिक नां एम लक्ष्मी नं खः, अले मोतीलक्ष्मी उपासिका नं खः। वय्कःया चर्चित नां धइगु मोतीलक्ष्मी उपासिका हे खः। वय्कःया विवाह जूगु खःसां नं भाःतम्हय्सियां मेम्ह ब्याहा याःगु कारणं वय्कः थःछेँ हे जीवन बितय् याःगु जुल। अले चित्तधर हृदयजु दाजुयात सेवा यानाः निम्हं नापनापं च्वनादिल। नापं हे साहित्यिक ज्याझ्वः न्ह्याकेगु, दान दातव्य यायेगु, नेपाल भाषाया लागि थःगु धन जन, धन नापं समर्पण यानाः नेपाल भाषायात थकायेगु ज्या वय्कःपिं निम्हतःकें नं हे उलि हे यानादीगु खः। लिपांगु इलय् चित्तधर हृदयजु प्यारालाइसिस जुसेंलिसें मोतीलक्ष्मी उपासिकां यक्व हे दाजुयात सुसाःकुसाः नं यानादीगु खः। वय्कःया च्वसु उ इलय् हे वय्कलं नेपाली भाषां नं च्वयादी। नेपाली भाषां नं वय्कलं एम लक्ष्मी धकाः च्वयादी। उगु इलय् पिदंगु शारदा धाःगु पत्रिकाय् विक्रम सम्वत 1992 निसें च्वयादीगु खः। अथे तुं नेपाल भाषाय् चित्तपक्षी धकाः कविता विक्रम सम्वत 2000य् छापा यानादीगु खः। लँ नांगु बाखं धर्मदूत पत्रिकाय् पिदंगु जुल। व बाखं हे नेपाल भाषाया आधुनिक बाखं विधाय् न्हापांगु धकाः नं कायेगु याः। वय्कलं कविता, बाखं, निबन्ध, प्रबन्ध दक्वं विधाय् ल्हाः न्ह्याकादी। अले वय्कःया सेवा हिसाबं स्वयेगु खःसा वय्कलं नेपाल भाषा परिषदयात माःगु तक नं ग्वाहालि यानादी। अले पदया हिसाबय् कोषाध्यक्ष जुयाः नेपाल सम्बत 1071 निसें 1117 तक वय्कलं यानादीगु खः। वय्कःया म्हसीकाया झ्वलय् झीसं लुमंकेमाः, वय्कःया सफू ग्वःगु दु, गज्याः गज्याःगु खः, छु छु विधाय् च्वयादी धकाः। आः निबन्ध पुचः मोतिमा धाःगु खः। अथे तुं संघ धाःगु प्रबन्ध, गुकी बुद्ध बौद्ध साहित्यया खँ दु। अथे चखुंचिया सर्भे, मोती बाखं पुचः धइगु ला बाखं हे जुल। अले उत्पलवर्णा धइम्ह बुद्धकालीन छम्ह भिक्षुणीया जीवनी, जीवनी हे धायेमाल। व जीवनी छगू सफुलिइ हे व च्वयातःगु खः। अनंलि धौबजि धाःगु चाहिँ मेमेगु नं तयाः मुनातःगु जुल। अले वय्कःयागु पति, वय्कःयागु चाहिँ नि रचनाय् स्वयेवन धाःसा वय्कलं बौद्ध शिक्षाया आधारय् आपालं हे च्वसु, बाखं, कविता च्वयादी। अले झीगु धायेत ला मोतीलक्ष्मीजुं मखु ला, जि मेगु भाषां च्वये मसः, मां भाषां हे जक च्वयेगु याना धयादीसां नेपालीं नं वय्कःया ल्हाः न्ह्याःगु दु धइगु सी दु। अले थुपिं बाखंया प्रकाशन यानाः मोतीलक्ष्मी नेपाली भाषाय् नं न्हापांम्ह मिसा बाखं च्वमि कथं प्रतिस्थापित जूगु खः। थ्व बाखंयात कयाः वय्कःया रोदन व पुनर्विवाह धाःगु बाखं साफ हे चर्चितगु खः। थ्व बाखंयात कयाः नेपाली भाषाया नांजाःम्ह समालोचक ईश्वर बरालं धयादीगु दु कि, शैलीविशेष एम लक्ष्मीको रोदनमा देखिन्छ। पत्राचारको यो प्रथम कथा हो। यसमा नारी हृदयको सहज कोमलता, आवेशको उच्छ्वालता तथा कारुणिकता पाइन्छ। अले साहित्यिक पत्रकार संघपाखें 50 दँ थकालिपिं शारदाकालीन लेखकपिन्त हनेगु झ्वलय् झी मोतीलक्ष्मीजुयात नं लोकप्रिय देवी पुरस्कारं सम्मान याःगु दु। व नारी साहित्य सेवा केन्द्रपाखें नं नेपाली भाषायाम्ह न्हापांम्ह मिसा च्वमि धकाः अभिनन्दन याःगु दु। थुकथं वय्कः नेपाल भाषा नापं नेपाली साहित्यय् नं अग्रज मिसा च्वमि धयागु खँ सी दु। आः थुकी झीसं छगू कथं विश्लेषण यायेगु खःसा मिसा च्वमिपिं धयागु तसकं हे म्हो, आः हे नं म्हो जुयाच्वंगु इलय्, उगु इलय् हे 2000 साल न्ह्यः, 60 साल न्ह्यः हे वय्कलं नेपाली भाषां तक नं च्वयाः थःगु नां प्रतिस्थापित यानादिल। अय् धयागु वय्कःया थ्व छगू तसकं हे बौद्धिकतां जाःगु विचार वय्कलं साहित्य रचनाय् छ्यलादिल। अले निबन्धय् नं वय्कलं यानादिल। निबन्ध, मतिमाः, थ्व ला न्हाचः नं छकः नां काये धुंकूगु दु। अले वय्कःया च्वसुयात विचार प्रधान निबन्ध धकाः नं धाइ, अले उपदेशमूलक धकाः नं धाइ, छाय्धाःसा अप्वः हे बाखनय् गृहस्थ मिसापिन्त जुइमा, मेपिन्त जुइमा, वय्कलं चाहिँ सही लँपुइ यंकेगु ज्या यानादी। कला व साहित्य नं मानव क्रियाकलाप जूगुलिं थ्व नं जनहितया निंतिं जुइमाःगु धयागु वय्कलं छगू सन्देश ज्वनाः समाज व देशयात भिंगु लँपुइ यंकेया निंतिं साहित्य सृजना यानादी। अले उपदेशमूलक साहित्यं हे जनचेतना थनाबिइगु खः। अय्जूगुलिं वय्कलं समाजय् जागरण हयेत, ह्यूपाः हयेत तिबः बी धयागु हिसाबं वय्कःया साहित्य रचना उकथंयागु जूगु खः। अथे हे तुं बौद्ध शिक्षां नं पारंगतम्ह जूगुलिं वय्कलं बुद्ध धर्म सम्बन्धी नं आपालं हे च्वसु च्वयादी। च्वसुया शीर्षकं हे सी दु कि थः भिंसा जग भिं धयागु नं जुल। अले बुद्ध प्रशंसित पुजा, समानताया विषय, मां, द्यः धाःगु निबन्धं चाहिँ नि यक्व हे थुकियागु पति बुद्ध शिक्षाया प्रतिबिम्बित यानाच्वंगु दु। अले वय्कःया मेगु विशेषता धयागु खय्त ला चित्तधर हृदयजुया जीवनी ब्वनेबलय् नं झीसं स्यू। वय्कलं थःगु सम्पत्ति हे नेपाल भाषा परिषदयात लःल्हानादीगु खः, अथे दान यानादीगु खः। आः मोतीलक्ष्मी वयां लिपा, चित्तधर हृदयजुयां लिपा वय्कःया ज्याखँ मोतीलक्ष्मी उपासिकां हे यानादीगु जुल। अले वय्कलं नं नेपाल भाषा, थः च्वनाच्वंगु हे छेँय्, वया न्यतय् थः च्वनाच्वंगु छेँय् नेपाल भाषा परिषद्‌यात मातं क्वथा छगू रजिस्टर यानाः हे बक्सपत्र बांलाक च्वयाः हे बियादीगु खः। अनंलि मोतीलक्ष्मी उपासिकां नेपाल भाषा परिषद्‌यात स्ववासी छेँ अथवा थः च्वनाच्वंगु छेँ हे बांलाक रजिस्टर यानाः भ्वं यानाः थःगु शेष पछि धकाः बक्सपत्र हे बांलाक च्वयाः लःल्हानादिल। अथे तुं वय्‌कलं नेपाल भाषाया पत्रिकाया लागि नं आपालं हे ग्वाहालि यानादिल। नेपाल ऋतुपौया लागि अक्षय कोष नं नीस्वनादिल। नेपाल भाषा परिषद्‌यात नं अक्षय कोष नीस्वनादिल। थथे थः जीवनकालय् वय्‌कलं आपालं हे भाषाया ताःई तक म्वाके फयेमा, झीगु मांभाय् ताःई तक म्वाके फयेमा धइगु मनं खनाः उकिया भिं जुइकेत, भविष्यय् उकिया बांलाकेत आपालं दान यानादीगु खने दु। अनंलि वय्‌कःया म्ह्याय्‌चा डाक्टर केशरी लक्ष्मी मानन्धरं वय्‌कःया हे नामय्, वय्‌कः मदये धुंकाः वय्‌कःया हे नामय् मोती लक्ष्मी स्मृति कोष धकाः नं स्वनादीगु दु। वय्‌कःया हे नामं नेपाल भाषा परिषद्‌पाखें मोती लक्ष्मी सिरपाः बीगु, मिसापिन्त साहित्यिक क्षेत्रय् योगदान यानाच्वंपिं मिसापिन्त मोती लक्ष्मी सिरपाः बीगु ज्याखँ नं नेपाल भाषा परिषदं यानादीगु खः, यानाच्वनाच्वंगु दु धायेमाल। अले थुलिमछि ज्याखँ यानादीम्ह वय्‌कः विक्रम सम्वत 2053 या मंसिरं दिवंगत जुयादिल। थुकथं छम्ह ज्वः मरुम्ह नारी रत्न मोती लक्ष्मी उपासिकाया जीवन थन हे क्वचाल। तर वय्‌कःया कृति झीसं आः नं मालाः ब्वना स्वयेबलय् उलि हे ज्ञानवर्धक जू, सकसिनं मालाः ब्वने बहःजू। वय्‌कःयात श्रद्धाया स्वां देछासें थौंया जिगु थ्व न्ह्यब्वया थन हे क्वचाय्‌के। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित उदाय् व्यक्तित्व कनादीगुलिं अथे हे छिकपिन्त नं सुयां नं व्यक्तित्व कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय् ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। वय् ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन ग्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। Admission open for playgroup at Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कुलया विशेषता। Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा जि ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा, आः न्यनादिसँ उदाय् बुखँ। साहित्यकार मोतीलक्ष्मी उपासिकाया बुदिं हन। नेपाल भाषा मिसा खलःया ग्वसालय् खलःया संस्थापक नायः व नेपाःया न्हापांम्ह मिसा च्वमि कवि केशरी चित्तधर हृदयया केहेँ मय्‌जु स्वर्गीय मोतीलक्ष्मी उपासिकाया 117 क्वःगु बुदिं हनेगु ज्या नेपाल भाषा मिसा खलःया जिति भल्सा छेँ स्वयम्भुइ नेपाल संवत् 1146 दँ दिल्लाथ्व द्वादशी 2083 साल श्रावण 11 गते आइतबाः याःगु दु। नेपाल भाषा मिसा खलःया नायः मय्‌जु धर्मशोभा तुलाधरया नायःसुइ न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् खलःया छ्याञ्जे मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुं उपस्थित सकसितं लसकुस यानादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् मिसापिनि प्रेरणाया स्रोत जुयाच्वनादीम्ह मोतीलक्ष्मी उपासिकाया किपाय् मिसा पुचःया सकलें दुजःपिसं खादा, स्वां, स्वांमा देछायाः वय्‌कःयात लुमंकेगु याःगु खः। थुगु ज्याझ्वः मिसा पुचःया संरक्षक सुवर्ण केशरी चित्रकारया मू पाहांसुइ जुइगु खःसा ज्याझ्वः पद्मलक्ष्मी ताम्राकारजुं न्ह्याकादीगु खः। थुगु बुदिं हना ज्याझ्वलय् बाखं च्वमि नली बज्राचार्यं मिसा साहित्यकार मोतीलक्ष्मी उपासिकायात थःम्हं मचाबलय् निसें म्हस्यूगु खँ कनादिसें वय्‌कःया प्रेरणा कथं थः नं नेपाल भाषा साहित्य ख्यलय् वयागु खँ नं कनादीगु खः। थुकथं हे नुगः खँ कनेगु झ्वलय् सह प्राध्यापक मय्‌जु उर्मिला ताम्राकारजुं थःम्हं एसएलसी ब्वनाच्वनागु इलय् वय्‌कःया बारे ब्वनागुलिं मिसापिन्सं नं थुकथं हे ज्या याये फु धइगु भाव ब्वलंकूगु खँ कनादिसें उकिया हे प्रेरणा कथं प्रेरणा थःम्हं कयागु अनुभवया खँ नं कनादीगु खः। थुकथं हे उगु बुदिं हना ज्याझ्वलय् श्रद्धाचार्य गुरुमांजुं मोतीलक्ष्मी उपासिकाया साहित्यिक, सामाजिक सेवा, थेरवाद बुद्ध धर्मया ख्यलय् वय्‌कलं यानादीगु योगदानयात कनादिसें वय्‌कः नापया थःगु अनुभवया खँ कनाबिज्याःगु खः। वसपोल गुरुमांजुं पञ्चशील बियाबिज्याःगुया नापं पुण्यानुमोदन नं याकाबिज्याःगु खः। थुकथं हे ज्याझ्वलय् मू पाहां एवं खलःया पुलांम्ह नायः सुवर्ण केशरी चित्रकारजुं मोतीलक्ष्मी उपासिकां नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात च्वन्ह्याकेत आपालं योगदान यानावंगु खँ उलादीगु खः। नापं मोतीलक्ष्मी उपासिकां समाजयात यानावंगु योगदानया कदर झीसं न्ह्याबलें यानाच्वनेमाःगु खँ कनादीगु खः। उगु ज्याझ्वःया अन्त्यय् खलःया नायः एवं सभाया सभापति मय्‌जु धर्मशोभा तुलाधरजुं मोतीलक्ष्मी उपासिकाया बहुआयामिक व्यक्तित्व व योगदानया बारे खँ कनादिसें ज्याझ्वलय् उपस्थित सकसितं सुभाय् देछानाः सभा क्वचाय्‌कादीगु खः। साहित्यकार मोतीलक्ष्मी उपासिकाया जन्म नेपाल संवत् 1029 दँ दिल्लाथ्व द्वादशीया दिनय् न्यतया तुंछेगल्ली जूगु खः। वय्‌कःया बौ साहु द्रव्यधर तुलाधर खःसा वय्‌कःया मां ज्ञानलक्ष्मी तुलाधर खः। वय्‌कलं शिक्षा आर्जनया झ्वलय् नेपाल संवत् 134 दँ पञ्चमीया दिनय् न्ह्याकालि संस्कृत, पालि साहित्यय् विशेष अध्ययन यानादीगु खः। अर्णव रत्न तुलाधर the voice kids Nepal कासाय् the voice kids Nepal season 5 या लाइभ राउन्डय् कोच अर्जुन सापकोटाया टिमया प्रतिभाशाली कासामि अर्णव रत्न तुलाधरं थःगु सशक्त म्ये न्ह्यब्वयाः स्वकुमिया ध्यान थःपाखे सालेत सफल जूगु दु। लाइभ राउन्डय् वय्कलं शुभकामना बोलय् सदाबहार म्येयात तसकं हे संयमित सुर मिलय् यानाः भावपूर्ण शैलीं न्ह्यब्वःगु खः। म्येया भावयात आत्मसात यानाः वय्कलं क्यंगु आत्मविश्वास व परिपक्व प्रस्तुति मञ्चय् विशेष आकर्षणया केन्द्र जूगु खः। मचांनिसें हे संगीतप्रतिया वय्कःया समर्पण व म्ये हालेगु कौशलं स्वकुमि तथा कोचपिन्त तकं प्रभावित यायेत सफल जूगु दु। अर्णव तुलाधरया म्ये न्ह्यब्वयाः प्रसारण जुइ धुंकाः सामाजिक सञ्जालय् नं वय्कःया स्वर व प्रस्तुति शैलीयात कयाः आपालं प्रशंसा जुयाच्वंगु दु। आपालं हे स्वकुमिपिन्सं वय्कःया म्ये हालेगु शैलीयात शान्त, मिठासपूर्ण व हृदयस्पर्शी जूगु धकाः धायेगु याना हइच्वंगु दु। वइगु चरणया निंतिं वय्कः बल्लाःम्ह दावेदारया रूपय् चर्चा जुया वइच्वंगु दु। अर्णव रत्न तुलाधरया थःगु उत्कृष्ट प्रस्तुति याःबलय् मेगु चरणया स्थान सुरक्षित यायेत सफल जुइ धइगु आशा काःगु दु। येँया असनय् च्वंम्ह अर्णव रत्न तुलाधरं थुगु कासाया थीथी राउन्डय् सफलतापूर्वक याये धुंकूगु दुसा आः भोटिङ राउन्डय् दुहां वंगु दु। अर्णव रत्न तुलाधरया थःगु गायन यात्रायात अझ न्ह्यःने न्ह्याकेत सकसिगुं साथ, माया व आशीर्वादया आवश्यकता जुयाच्वंगु दु। अर्णव रत्न प्रति माया मतिना यानादीपिं सकसिनं थःगु अमूल्य भोट बियाः समर्थन यानादीत दुनुगलंनिसें इनाप याःगु दु। भ्वाइस अफ किड्सया सहभागी कासामि अर्णव तुलाधर बाबुयात 2083 साल श्रावण 9 गते सनिलया 9ता ईनिसें खल्ति एपपाखें भोटिङ याये फइगु जूगु दु। भोट यायेगु लिपांगु दिं श्रावण 15 गते सनिलय् तक जक धाःगु न्यने दु। भुइख्यःया आनन्द भुवन विहारय् अभिधम्म पाठ। बौद्ध धर्मया ख्यलय् दइच्वंगु अभिधर्म पिटक नं थीथी विहारय् पाठ यायेगु ज्या जुया वइच्वंगु दु। थुकथंया पाठ यायेगु ज्यां जनकल्याण जुइ धइगु विश्वासय् थुगु ज्या याना हइच्वंगु खः। भुइख्यःया आनन्द भुवन विहारय् भन्तेपिंपाखें नेपाल संवत् 1146 दँ दिल्लाथ्व त्रयोदशी 2083 साल श्रावण 11 गते सोमबारया दिनय् अभिधर्म पाठ यायेगु ज्या जूगु दु। निन्हु निम्ह भन्तेपिं च्वनाः थुकथं अभिधर्म पाठ यायेगु ज्या जूगु खः। अभिधर्म पाठ उपासक उपासिकापिन्सं नं भन्तेपिनिगु ल्यूल्यू याना बिज्याःगु खः। थुगु अभिधर्म पाठ ज्याझ्वलय् आपालं उदाय्‌तय्‌सं नं ब्वति काःगु खः। अभिधर्म पाठ याये क्वचाय्‌काः उपासक उपासिकापिन्सं पाठ याना बिज्याःपिं 16 म्ह भन्तेपिन्त दान प्रदान नं याःगु खः। पूज्यवर गुरुयात लुमंके माःगु दिं गुरु पुन्हि। आपालं प्रशिक्षार्थीपिन्त थीथी गुरुपिन्सं इलय् ब्यलय् माःमाः कथंया शिक्षा बीगु याना वइच्वंगु दु। गुरु पुन्हिया दिनय् उकथंया गुरुपिन्त लुमंकाः श्रद्धा तयेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। समाजय् गुरुया स्थान तःजिकथं कयातःगु दु। उकिं गुरुयात मार्गनिर्देशकया रूपय् मानय् यानातःगु दु। हनाबना याना वइच्वंगु दु। गुरुया गुणयात लुमंका च्वनेमाः धइगु ल्याखं गुरुयात हनाबना तयेत छन्हु अलग हे दिं फ्याना नं तःगु दु। उकियात गुरु पुन्हिया रूपय् कायेगु याना वइच्वंगु दु। गुरुया ज्या धइगु हे बांलाःगु लँपुइ न्ह्याकेगु व बांलाःगु खँ कनेगु खः। धर्मय् गथे यानाः न्ह्याःवनेगु धकाः गुरुं क्यनीगु खः। अर्थात् मार्गनिर्देशन याइगु खः। हरेक मनुखं थःत सक्षम यायेत ज्ञानया सिर्जना यानाच्वनेमाःगु खने दु। ज्ञान बिना जीवन सार्थक तकं जुइ मखु धइगु धारणा दु। जीवनय् अलमल मजुइकेत गुरुया ज्ञान कथं पलाः न्ह्याकेगु कुतः यायेमाःगु धइगु धारणा दइच्वंगु दु। क्वातुगु आजु ज्वनाः जीवन न्ह्याकेत गुरुया मार्गनिर्देशन आवश्यक ताय्केगु यानाच्वंगु दु। थःपिन्सं गुरु नालेबलय् थःत बांलाक मार्गनिर्देश यानाबीम्ह नालेगु यायेमाःगु वाःचाय्काः उकथं याना नं वइच्वंगु दु। गुरु धइम्ह हे थः संरक्षक खः धकाः नं कया वइच्वंगु दु। जीवनया पलाः पलाः पतिकं न्ह्याःवनीबलय् गुरुया आज्ञा व वचं कथं न्ह्याःवना च्वन धाःसा जीवनय् सुथां लानाच्वनी धइगु धारणा दु। गुरु धइम्ह संसारय् भवचक्र तरे यानाबीम्ह नं खः धकाः कायेगु यानातःगु दु। गुरुया आज्ञायात चेलापिन्सं बांलाक पालना यायेगु कुतः यानाच्वन धाःसा आज्ञाकारी चेला जुइत सफल जुयाच्वनी धकाः आपालं शिष्यपिन्सं गुरुया आज्ञायात बांलाक पालना याना वइच्वंगु दु। गुरुया आज्ञाकारी चेला जुइ फत धाःसा अनुशासनय् बल्लाइ व थःम्हं चाहे जुयागु ज्ञान हासिल याये फइ धइगु जनधारणा दु। गुरुया योग्यता धइगु हे पुखुलिइ खुसि वा समुद्रय् डुंगा चले याये सःम्ह कथं जुयाच्वनेमाः धइगु धारणा दु। यदि डुंगा चले याये मसःम्ह जुयाच्वन धाःसा यात्रा याःपिं सकलें दुबय् जुयाच्वनी। गुरु जुइत थःगु बांलाक सीप दइच्वनेमाःगु आवश्यक खंकेगु यानातःगु दु। गुरुया गुणया सवालय् निन्दा सह याये फुम्ह नं जुइमाः धइगु बौद्ध धारणा दु। शास्त्र वा सिद्धान्तया बारे बांलाक स्यूम्ह थूम्ह जुइमाः धइगु धारणा दु। गुरु करुणावानया नापनापं अभिमान रहित जुयाः क्षान्तिवादी नं जुयाच्वंम्ह जुइमाःगु आवश्यक ताय्केगु यानातःगु दु। शिष्यपिन्सं गुरु नालेबलय् बांलाक हेक्का तयाः नालेमाः धकाः धायेगु यानातःगु दु। बांलाक हेक्का तयाः गुरु नाले मफुत धाःसा थःगु ई व कुतः तकं नाश जुयाच्वनी। नापं थःम्हं लक्ष्यकथंया ज्ञान हासिल याये फइमखु धकाः धायेगु यानातःगु दु। महान्यायाधिवक्ता मोतीकाजी स्थापितया म्हसीका। विक्रम सम्वत 1988 साल भाद्र 31 गते खुन्हु तुंछे बाहाः मखं गल्लिया भाजु बुद्धरत्न स्थापित व मंगललक्ष्मी स्थापितया कान्छाम्ह काय् जुयाः जन्मे जूम्ह भाजु मोतीकाजी स्थापित नेपाः देय्‌या न्याय जगतया नांजाःम्ह विशिष्ट व्यक्तिपिं मध्ये छम्ह खः। वय्‌कःया प्रारम्भिक शिक्षा जुद्धोदय पब्लिक हाई स्कुलं सुरु जुयाः 2005 सालय् एसएलसी पास यानादीगु खःसा आइए व बीए त्रिचन्द्र कलेजं पास यानादीगु खः। वयां लिपा 2012 सालय् पटना विश्वविद्यालयपाखें बीएल व 2013 सालय् एमएया पढाइ पूवंकादीगु खः। बर्मिंघम युनिभर्सिटीपाखें 2023-24 सालय् विधिशास्त्र, कम्पनी कानून व वैधानिक कानूनय् विशेष अध्ययन यानादीगु खः। कानून व न्याय क्षेत्रय् दुहां झायादी न्ह्यः वय्‌कलं पद्मकन्या कलेजय् अंग्रेजी विषय ब्वंकादीगु खः। कानून व्यवसायलय् दुहां झाये धुंकाः वय्‌कलं सुथय् व बहनी छुं ईया लागि भक्तपुर कलेज व पब्लिक कमर्स कलेजय् नं ब्वंकादीगु खः। विक्रम सम्वत 2015 साल मंसिरय् सदर अपिल दोस्राया ल ग्र्याजुएट अप्रेन्टिसया रूपय् न्याय सेवाय् दुहां झायाः 2016 साल मंसिरंनिसें चैत्र तक सिन्धुपाल्चोक अदालतय् हाकिम दिट्ठाया, 2016 साल माघनिसें न्याय प्रशासन एक्ट 2016 लागू जुइ धुंकाः हाकिमयात न्यायाधीश धकाः रूपान्तरित याःगु खः। थासय् कायम मुकायम जुयाः ज्या यानादीगु खः। 2017 साल वैशाखय् कतरबन इलाका अदालत गौर रौतहटय् अतिरिक्त न्यायाधीश नियुक्ति जुयादीगु खःसा खुलाया परीक्षणकाल लिपा 2017 सालय् जूगु जुजु महेन्द्रया कान्द्र लिपा 2018 साल कार्तिक 30 गते न्याय सेवापाखें पदमुक्त जुयादीगु खः। 2018 सालय् अधिवक्ता व 2028 सालय् वरिष्ठ अधिवक्ताया रूपय् कानून व्यवसायीया हैसियतं थःगु व्यवसाय सुरु यायेगु क्रमय् 2020 सालय् प्याफलय् लिगल सर्भिसेस फर्म व 2022 सालय् बागबजारय् लयर्स च्याम्बर चाय्‌काः कानून सम्बन्धी ज्या यानादीगु खःसा 2028 सालंनिसें थःगु हे छेँसं थःगु ज्याकुथि चाय्‌काः ज्या यानादीगु खः। 2029-30 सालय् नेपाल बार एसोसिएसन केन्द्रीय कार्य समितिया न्वकू व 2038 सालय् सर्वोच्च अदालत बार एसोसिएसनया नायःखय् निर्वाचित जुयादीगु खः। नेपाल अधिराज्यको संविधान 2047 जारी जुइधुंकाः 2047 साल माघ 23 गते खुन्हु नेपाल अधिराज्यया महान्यायाधिवक्ता पदय् नियुक्त जुयादीगु खः। 2047 साल माघंनिसें 2051 साल मंसिर 14 गते तक न्हापांगु पटक व 2052 साल कार्तिक 20 गतेनिसें 2053 साल फागुन 28 गते तक निक्वःगु पटक महान्यायाधिवक्ता जुयादीगु खः। वय्‌कः महान्यायाधिवक्ता जुयादीबलय् मल्लिक आयोगया प्रतिवेदन, टनकपुर बाँधया मुद्दा, नासथुंगा दुर्घटना सम्बन्धी छानबिन आयोगया गठन विषय, प्रतिनिधि सभा विघटन सम्बन्धी मुद्दा नापं सार्वजनिक सरोकारया यक्व हे विवादय् महान्यायाधिवक्ताया हैसियतं नेपाः सरकारया पाखें प्रतिनिधित्व यानादीगु खः। अथे 2064 साल जेठ 2 गते निसें 2068 साल जेठ 1 गते तक न्याय परिषदया दुजः जुयाः ज्या यानादीगु खः। कानून व्यवसाय सम्बन्धय् वय्कःया धापू स्वतन्त्र समाज, स्वतन्त्र व सक्षम न्यायपालिका व कानूनी शासनया प्रत्याभूतिया लागि कानून व्यवसाय छगू अनिवार्य अंग खः। कानून व्यवसाय जक छगू थज्याःगु स्वतन्त्र व्यवसाय खः, गुकी सुयागुं न्ह्यःने छ्यं क्वछुके म्वाः। सकसियां न्ह्यःने छ्यं धस्वाका जुइ फु, अले थ्व हे व्यवसायं नं जनताया हक अधिकारया रक्षा याये फु। थ्व हे खँ संविधानवाद, बहुलवाद व वैयक्तिक स्वतन्त्रताया पर्यायवाची खः। वय्कः न्ह्याबलें आम नागरिकतय्गु स्वतन्त्रताया पक्षय् जुयादिल। चाहे धनी जुइमा वा गरिब जुइमा, सकल नागरिकया हक अधिकार व स्वतन्त्रताया लागि थःगु हे म्हसीका दइ व उकियात राज्य व सुनानं हस्तक्षेप याये मज्यू धइगु बिचाःया वय्कः कट्टर समर्थक खः। व्यक्तिगत स्वतन्त्रता मदय्कं सुं नं मनूया विकास जुइ फइ मखु धइगु विश्वास तयाः वय्कः उजाःगु स्वतन्त्रताया रक्षा हे कानून व्यवसायीतय् धर्म व मर्म खः धइगु विश्वास तयादीम्ह खः। वय्कः गहन अध्ययन, चिन्तन व मनन हे कानून व्यवसायीतय् मूल मन्त्र खः धइगु मान्यता तयाः थः नं जीवनभर म्वात्तले अध्ययन, चिन्तन व मननय् हे थःगु ई छ्यलादीगु खः। वय्कःया इहिपा मय्जु लक्ष्मीप्रभा बज्राचार्य नाप 2020 साल फागुन 27 गते जूगु खः। वय्कःया परिवारय् तःधिकःम्ह काय् वरिष्ठ अधिवक्ता भाजु विनय स्थापित, स्थापित खलःया कानूनी सल्लाहकार खःसा कान्छाम्ह काय् भाजु अम्बर स्थापित नेपाल दूर प्राधिकरणया निर्देशक पदं सेवानिवृत्त खः। वय्कःया जहान मय्जु लक्ष्मीप्रभा स्थापित 2073 साल फागुन 22 गते मदुगु खः। व्यक्तित्वया हिसाबं वय्कः छम्ह भद्र, शालीन व नम्र स्वभावया मनू खः। वय्कलं छुं नं विवादय् वयेगु, थःगु प्रचार यायेगु व दंगु लोकप्रियता कमय् यायेगु चाहे जुयामदी। इमानदारिता हे वय्कःया मूल मन्त्र खः। थःगु व्यवसायलय् जक मखु, जिन्दगी हे इमानदारिता दयेमाः धकाः वय्कलं गबलें नं थःगु पदया दुरुपयोग यानामदी। वय्कः 2073 साल आश्विन 7 गते मदुगु खःसा थौं तक नं वय्कःयात न्याय क्षेत्रय् लुमंकाच्वंगु दु। थुगु म्हसीका विनय स्थापितजुं च्वयादीगु। कर्णदीप 2 नम्बर चिताया व्यवस्थापन। उदाय् समाजं मिति 2082 साल चैत 4 गते बुधबार खुन्हु येँ महानगरपालिका 15 वडा कार्यालयस पेश याःगु निवेदनया आधारय् वडा कार्यालययागु पौ उगु संरचना व्यवस्थापन व सञ्चालन यायेत माःगु अनुमति प्राप्त जूगु दु। नापं थुगु व्यवस्थापन कथं दाह संस्कारया लागि माःगु सिँया आपूर्ति नेपाल वन निगमपाखें सहुलियत दरय् व्यवस्था जूगु दु। संरचना सञ्चालनया लागि माःगु प्राविधिक जनशक्तिया व्यवस्था नं जुइ धुंकूगु दु। गुथ्यारपिन्सं थःगुपाखें दाह संस्कार सम्बन्धी छुं नं कथं प्राविधिक ज्या गथेकि पुसा थकायेगु, क्वकायेगु, सिँ तयेगु, च्याकेगु, दाह संस्कार क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था जूगु दु। दाह संस्कार खर्च प्रति दाह संस्कार तका 7500 निर्धारण जूगु दु। सेवा शुल्क पुलेत अनलाइन क्यूआर कोडया व्यवस्था नं जूगु दु। थ्व दक्वं व्यवस्थाया आधारय् सकल सी गुथिपिन्त चिता नम्बर 2 छ्यलेगु ज्याय् अःपुइगु व सुविधा जुइगु, अले थुकी छुं अन्यल वा अलमल मजुइगु आशा समाजं याःगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मेजु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादीगुलिं नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं। अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे हे छिकपिन्त नं झीगु थ्व ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नापं नापं छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल? नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित। छिकपिन्सं झीगु थ्व ज्याझ्वः अले युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु जय बाघभैरव धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्।